हाँ, भगवान के चरण कमल में। बिसेन निषाद, नंद कुमार साहू, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे 50 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गगन वर्मा, रुद्राक्ष वर्मा, नंद कुमार वर्मा, इकर ओर से सिवनी से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। दक्ष चंद्राकर 100 रुपया, मोक्ष चंद्राकर 100 रुपया सिवनी से, भगवान मनोकामना पूर्ण करे। संतोष किराना स्टोर लखौली से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 500 रुपये तइसे लागथे दे, 500 दे। हाँ, 501 रुपया हरे, वो 50 असन दिखत हे। हाँ, एक ला भुला गिस होही वइसे करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। एला बोले लागथे, नी बोलबे तमाशा हो जाथे। ये दान दे रथे तेला। हाँ, हमर सरपंच महोदय हीरामन साहू जी, सरपंच महोदय के ओर से द्रव्य दान अर्पण। ओकरे टाइगर मेछा हे ना? हाँ, मैं देखे हों तो बने अलवा जलवा डर्रा जात होही ला कही। ता कइसे हे नी? ता? हाँ। वो पहिली सरपंच किहिस, मैं समझ गेंव बस, एकर अच्छा धाक हे ददा। काबर टाइगर मेछा वाला हे। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। पहिली डोकरा मन राखे उसने। अब पहिली कप वप थोरे रहिस वो, चाहा ल थलकुलिया म पिए, त अइसे ओरमे हे त थलकुलिया म नी बुड़ही मेछा। अब आधा बाँच जाय तेला घर वाली ल दे, ये वो पी कथे टार, तो लरबटाय ल पीबो तमाशा करत। एक ठन कोकलेन मेछा ऊपर धार चघथे अइसे, हे नी? एक ठन मेछा टाइगर मेछा अइसे, वो घड़ी कांटा सही, वो टाइम बताथे, 10:30 होगे, कइसे करबे कही। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा, तग नागपुर से पूरा कानपुर चल दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ता त हमर हीरामन भैया जी के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। के वार्ड हे इहाँ? 20? हाँ, सरपंच दे डारिस अब, अउ मन देखो ददा हो। वो पंच मन ला कहत। ये थोरे मूलभूत के पइसा ल झोंकबे तमाशा म। अरे को कनी लते दहा ढकेल। अउ सरपंच अपन कर ललकार डारिस, अउ सरपंच अउ पंच मन अपन अपन वार्ड के ल देखो। हाँ, धर्म के काम में त आघू रहू, त तो तुमन ला पंच बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ता, हाँ। चलो, ताली बजा के भजन, ये दान देथे ना, तेला बोले लागथे, नी बोलबे तमाशा हो जाथे। एक जगह इस गए, एक झन अउ थोक थोक लगा रहा हो, हे नी? अउ 200 के 100-100 नोट ला लपेट दे रहा हो, 100 के दू ठन नोट ला लपेट दे रहा हो, चढ़ाई, अउ लपटे रहत में 100 रुपया के, 100 रुपया के जय बोलाय, ओतका जुवार कहीं नी किहिस। बिहान दिन बांधा म नहाय ल गे रहेंव, तिहां चल दिस वो। हे महाराज, कथे काय, तिही कथा बोलथस? हाँ भैया, मिही त बोलथों। वाह, त मैं काली पइसा चघाय हों, त जय बोलाय हों का जी? वाह, ओमे 200 रिहिसे, जय बोलाय ते तोरे, अउ नी बोलाय ते मोरे। 100 रुपया फेर देना पड़ गे, ओकरे सेती उद्दे बोल देथों, तमाशा खतम कर। अउ नी बोलबे त सरपंच दे भैया, नी बोलत हस कहिके लेग जही का ठिकाना। अब बोले लाग जाथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्णा कमल, हाँ, कथावाचक दीदी जी, हाँ, के ओर से 501 रुपया, हाँ, इसी मंच में, हाँ, हुआ, हो गे हे। शिव महापुराण, हाँ, बहुत अच्छा। शिव महापुराण के कथा ये मंच में हो गे हे। हाँ, बहुत अच्छा। ठीक, ठीक, ठीक। कहाँ से हैं आप? पलाऊ से? हाँ, नया रायपुर से। शिव पुराण के, हाँ, कथा ये जगह में हो चुके हे, बहुत अच्छा। हाँ, जे प्रवक्ता हमर बीच में आए हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर ओर से 501 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृपा हे भगवान के, चलत रथे मालिक के दया से। कहीं न कहीं कोनो न कोनो से मुलाकात। अभी बागेश्वर धाम बला रिहिस मोला, हे नी, मोर दतरेंगा म कथा चलत रहिस 3 दिन के, अउ रात के लगइस 11 बजे रात के, मोर मंच चलत रहय त, अब आपको आना है। अब तभी बइठे मंच में महाराज, ले बंद होही तब, मैं 2 बजत ले जागथंव किहिस। अब बंद करें त 12-1 बजे फोन लगाएं त कथे आपको आना है कल। त दिलीप सडंगी, हे नी, आरू साहू, अब मैं तीनों झन गे रहे। एक एक ठन गाना वो मन गइन, 1 घंटा में धमका देन जा। अउ ओकर समय ल मोला दिस भाई, ओतका बड़ प्रवक्ता हे। अब वो वचन दे हे अभी, हाँ, दिल्ली से वृंदावन पद यात्रा हे, ओमे आप ला जाना हे। बस्तर में धर्म परिवर्तन होथे, वहाँ आप ला प्रवचन करना हे। अउ मोर बागेश्वर धाम में सेपरेट में कथा करवाहूँ आपके कहे। वो टिकट करवाही, इहाँ ल माना ल बइठ के जाबो हमर काजे। अपन बलात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा। हव। अउ ओतका बड़ संत हे, हमन दे ल गे रहेन, लेकिन अपन दे दिस हमन ला। हव। आप ला आना हे, मैं नेवता देत हंव, अउ मोर बागेश्वर धाम ले आप ला कथा बोलना हे भाई। हम जे दिन बलाबो, ते दिन आप ला आना हे कथे। हव। प्रभु, अब तोरे कृपा हे, ओकरे कृपा से चलत हे। हनुमान जी के दया, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। हव। चलत रथे मालिक के दया से। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन लगा ले हरि के चरण, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले हरि के चरण, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण, मन लगा ले। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। मन लगा ले हरि के शरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के शरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के शरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के शरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले हरि के शरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया निवेदन करे लगे, भोलेनाथ, हाँ, ते मोला मरही बना दे, प्रेम करते त अमल बना देते। शिव जी कहे लगे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे रे भाई। अब तो कहाथों प्रभु, अब तो दया कर दे, कृपा कर देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी, हाँ, बर रूख के खाल्हे में बइठे हे दादा, अउ 10 साल बीत गे, आँखी मूंद के बइठ गे। पार्वती ल बड़ा दुख हो गे रहय, भोलेनाथ, हम नारी के जात, हम कइसे समय बिताएन तेला हम जानन। वो खोर म जान, उहाँ पानी चुहे, वो खोर म जान, सलसल पल सांप डेरू, कराट, पिरपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी, सांप के का कमी हे कैलाश? हम कइसे समय बिताएन तेला हम जानबो। एक झन तो रंधनी खोली बना दे वो, एक ठन तो बना दे। शिव जी कहे लगे, पार्वती, एक घर कुरिया के चक्कर लस में मत रह, हमन बर रूख के खाल्हे म हन तिही बने। त गा, अजी गृह कारज, गृह कारज नाना जंजाला, नाना जंजाला। ते अति दुर्गम, ते अति दुर्गम शैल विशाला। शैल विशाला। ते अति दुर्गम, ते अति दुर्गम शैल विशाला। शैल विशाला। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया, ये बात हे सुंदर। पार्वती कहे लगे, एक ठन तो रंधनी खोली बना देते महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, मन बर रूख के खाल्हे म हन, ते बने हे वो गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। शिव जी कहे लगे, एक घर कुरिया के चकल्ला से मत रह, एक ठन तो बना दे, आई वो, आई वो, भजन करन नी दे। माता मन मनई डारथे ददा मन ला। ता, है नी, दाई मन एती देखो न वो, त समझबे, ये रहा लगे। खाली खदर मासारी। है नी, अब गोठ बात ला बाद में करत रहू, अभी तेती सुनव दाई हो। हाँ, तुमन अपन चर्चा में भुला रहू, कहाँ बने? ध्यान कथा में राखव। शिव पुराण होइस का? त इसने होइस खदर मासारी। तब ध्यान ला एती राखव त तो दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा होथे त मन ला भगवान के चरण में लगाए, अंते नी, वो बगल में कोन बइठे तेला मत जानते। तब श्रोता अउ कथा कहानी में आके ते अपन कथा शुरू करबे त भगवान हा, बड़ा श्राप मिलथे। जगह बड़ा विचित्र जगह हे। ये जगह में सब देवी देवता के निवास रथे। मैं भले नी देखूं लेकिन वो देखत हे का? अउ ओकरे बर आयोजन करे हे हमर सब, है नी? बड़ा दिन के बाद मिले हे, कई घांव डेट, हाँ, हमन समय देन तब ये बनत हे, अपन हिसाब से करबे त समय, हाँ, वो तो पहिली बुक हो गे, अभी साल भर बुकिंग हे। हाँ, वह मई जून तक, जून जुलाई हो गे, कइसे? अउ जुलाई तक अब नी मरों मैं, काबर नरियर झोंक डारे। ता, वह केदार कश्यप, हाँ, केदारनाथ ले बाँच के आगे में हे, ते कहाँ वहाँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर जगत जाओ केदारनाथ अउ तरी धार भसकत जाए, उतरो त ऊपर धार भसकत जाए। कइसे? हाँ, उहाँ बद्रीनाथ चल दे, बद्रीनाथ ले आ गेन ऋषिकेश आए हों। अब ये, हाँ, 45 किलोमीटर ले भसकिस, कई झन बोहा गे, त आज ले पता नहीं। कइसे? मैं कहेंव जय भगवान, नरियर झोंके रहेंव तभे बाँच गेंव ददा। ता, अब वो रजिस्ट्री हो गे हे मोरो, तो नरियर दे दे, अउ रहूं ता तो दे हे कथा के नरियर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे भाई, कथा बड़ा मुश्किल से प्राप्त होथे, अउ हमन एती तेती करबो त कहाँ बने, है नी? ध्यान कथा में राखो, अंते नहीं, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर जोरदार, अइसे, अउ जे नी टांगे तेल भक्त ले दे ओला। जा सुतबे, इहाँ जगह नी पुरात कही। नी तो तरिया डहर ढकेल दे, नहाबे जा कही। ता गा, हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। ता, आज भज ले मत सोच खाली। आज भज ले मत। अइसे, ई कनी। एको कनी भगवान बर बने टांगव, ई स्वर्ग जाए के रद्दा हे। साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा, अउ पाई न जेहि परलोक संवारा। ई स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। हाथ ऊपर बता दे ओला। हाँ, भज बहिनी हे, हाँ, उसने बांधे झन रहा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। आज भज ले मत सोच खाली। आज भज ले मत सोच। यहू ला। कई झन के चलते तीन उसने नी बने भाई, एला उलाओ, एला बजाओ। ता गा, आज भज ले मत सोच खाली। आज भज ले मत सोच खाली। जनबो पाप के बिरवा। हरि भजन ला काले रे संगी, तर जाही तोरे जियरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोरे जियरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोरे जियरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोरे जियरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, एक ठन तो रंधनी खोली बना दे महाराज। आई वो, आई वो, माता मन मनई डारथे ददा मन ला। अब ये देवारी अवइया हे, धनतेरस, कहीं लेवाना होय ते दिन अघवा के भात दे दिही तोला। हाँ, ले ना भोजन पाल, रहा ना वो, खा लेना, जुड़ा जही कहे। ते मया करत कई झन कबे, तुमन ला बतात हों छोकरा मन। हाँ, अघवा खाना देथे ना, समझ जा, वो 10,000 के करजा म बोरही तोला। ता वो फायदा हे तब तो उहाँ तमाशा। हमर गाँव मन भाई, तुमन ला नी कहूँ दाई हो, अउ तुमन कइसे करथो तेला हमन का जान। माता मन के लक्षण हे, कहीं लेवाय के होही ना, कहीं बात करही त कई झन अइसे अंगरी चापथे अइसे। नख ला अइसे, हाँ, ये लक्षण हे, तुमन ल बतात हों ददा मन। कई झन मन साड़ी के अइसे धागा ल अइसे करही, कई झन मन पाखा ल कोकमही, कई झन मन अंगठा के नख में गोड़ के, हाँ, तरी ल अइसे खोधरथे, उसने करत हे ना, ते अलवा जलवा खाव भाग। ओकर तमाशा में झन रथे। उसने करे ल धरही तहन जान डार, वो नेत घात जमात हो। हाँ, वो तोल बोली दिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, माता मन लेवई डारथे। हाँ। अब भगवान के अब्बड़ कृपा भई, अब कोनो गरीबी में नी जियत हन। पहिली एक ठन साड़ी में जीवन ल बिताए, आधा ल कांचे, आधा ल पहिरे, हमर जानती के बात हे। अभी वो डोकरी मन कर संदूक नी धरत हे लुगरा के मारे। अब बहू बेटी मन के बाते छोड़ दे, सोफा सेट उछलत हे। त मोर बर ले देते राजा कारी लुगरा, झुम पैरी सोने नथनी। मोर बर ले। ताली ल बजाव, नी बजात हे ना, समझ जाव, अपन घर वाला सन खटर पटर हो हे। अब प्रेमे नहीं हे त काला बजे? सबो चीज ला तो मन लेथे का वो, हर चीज के व्यवस्था करत हे। एक ठन गाना निकले हे अभी, मोर जान बर काजर लेना हे जी। लेवत हे नहीं ददा मन? त गा, सब ला ताली बजाना हे जोरदार। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोने। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोने नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोने नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोने नथनी। मोर बर ले देते राजा।